नमस्कारो. फुडल्या वारो आमका विश्वरूप प्रभुजीन जगन्नाथ भगवंतान कशी पुरींतू प्राकटी जाल्लो म्हळ्याले विषय साधारण एक 1.5 घंटे काही वैरीची त्यांनी सांगला ते आमका अपास उडगास येवची तशी संक्षिप्त जावन एक 20 मिनिट आम्ही ताजे स्मरण करूया. हे काणी स्कंद पुराणांतू पुरुषोत्तम क्षेत्र महिमा म्हणलेले भागांतू येता. थंय जमिनी ऋषीन इतर ऋषींक पुरा हे काणी सांगचे. काणी कशी सुरजत म्हळ्यार महाविष्णू ताणे हे भौतिक जगत निर्माण करचेक इच्छे करताना दृष्टिपात घालतो. 3 गुणावेरी दृष्टिपात घालून ते कार्यशील करता. कार्यशील केल्यानंतर पुरा जीवराशींक सृष्टी करता. त्यांना तागेल्या नाभी तुकून एक कमल येता. ते कमला भितरी ब्रह्माले जनन जाता. ब्रह्माल सृष्टी जाताना ताका महाविष्णू चतुश्लोकी भागवत सांगून दिता आणि ती तू सृष्टीची कार्य मुखारसी म्हणून सांगता. ब्रह्म आलोचन करता आपल्यान इतले जीवराशीक पुरा सृष्टी केले जाल्यारी त्यांनी पुरे भूक ताणी आणि नकारात्मक विचार अंत पूरा जावन मस्त तोंदरी पावतस ती कोणी सुकार ना ती पुराय दुःखालय म्हणून सांगता ती सृष्टी. इतक आम्ही करचे तांका एक सुख पावचे एक जाग नावे कसले एक वाट नावे ते आपण निमगोन येता महाविष्णू लगी म्हणून सांगून तो महाविष्णूला वता. थंय महाविष्णू सांगता अस तांका आनंद पावचे एक जाग अस. थंय म्हळ्यार पुरुषोत्तम क्षेत्र म्हणून एक जाग अस भुंयत. थंय नीलाचल धाम म्हणून अस. हाव नीलमाधव म्हळेले ना मारी ते प्राकटी जावन अस. थंय चमकल्यारी तुमका आनंद मेळता आणि पुराण मन दुःख विसरता तुम्ही म्हणून भगवंत सांगताना ब्रह्म कसं करता ते वचून सोदून ते जागे वचून पावता. ते जागे पाविल नंतर ते एक रोहिणी कुंड म्हणून अस. ते रोहिणी कुंडा लागे वताना ब्रह्मान पळयत पळयत एक कायळ येता. कायळ येवन ते उद्दा पिचेक ताजी चोंची त्या भितर घालताना पुडले ते उद्दा टच जल्लेलेची स्पर्श जल्लेलेची ते कायळ कसं जात म्हळ्यार चतुर्भुज रूप घेवन वैकुंठाक वता. हे पळोवन ब्रह्म आश्चर्य. ब्रह्मा लोटू ये मय असते ये म्हाका आश्चर्य जाल्ले. अरे हे कसं विषय इतके सुलभ वैकुंठाक पावचेक दावाला पावचेक एक हाली सगळे जन्म सगळ्याने जायजल तशी जीवन चलचे पाप पर्यत आणि अंग येऊन ये तीर्थ आपले पूर्मू वैकुंठ पावेत मु तशी म्हणजे काम नामू हंगेला विचारा अकाउंट दवरचे गत्य नामू म्हणून यम लेखता. म्हणून सांगून आलोचन करताना ते लक्ष्मी विष्णू घेऊन येता. लक्ष्मी ना ते येऊन लक्ष्मीला निमगेता. लक्ष्मी सांगता म्हळ्यार हे तुमगेले अधिकारशील क्षेत्र नाही या आध्यात्मिक भूमी अंग तुमगेल अथॉरिटी चलना. तुम्ही अंगा खाली पळोन दर्शन घेऊन वचेत अंगा जागेचे म्हणून सांगताना त्यांनी 2 जण सांगता ती लक्ष्मीला की मागून घेता ती या जागेचे महिमा आमक सांगता म्हणून सांगता. तशी लक्ष्मी सांगू सुरू करता त्या जागेचे महिमे. ती सांगता पळयंती ब्रह्माले एक दिसांतू 14 मनू येता. 14 मनू राजभार करता. स्वयंभुव म्हणू स्वारोचिष म्हणू तामस म्हणू रैवत म्हणू चाक्षुष म्हणू म्हणून अशी 14 नमने मनू येता. तंतू एक एकल्याक
साधारण 71 दिव्य चतुर्युग मेळता राजभार करूक. अशें आसतना ते ब्रह्माले दोन्हीचे मनूले सुरवेच सत्ययुग एक लेख 71 सत्य चतुर्युग ते 71 चतुर्युगाचे सुरवेरची सत्ययुगांत सुरवेरची चतुर्युगाचे सत्ययुगांत स्वारोचे मनोक एक मनोल कालांतू एक राय शिलते इंद्रद्युम्न रायो म्हणून. ते इंद्रद्युम्न रायो भारी सत्संग प्रेमी ताण केद्न पळयल्यार सत्संग करचे तशीची तो तागेल सभेन तू एक दीस निमगयता. कोणाकय पुणे गोत्तस एक पवित्र जावन एक जागो खंय पुणे तुम्ही पळयला खंय चमकले रे आमका पुरा दुःख विसरत की आम्ही आनंद आनंद पावता की तसले एक जाग खंय आसा म्हणून कोणाकय सांगू साध्य की म्हणताना सकडे सांगता ती नाराया आम्ही मस्त कडेन भोवले ती गेले रे तू सांगेल ना म्हणे जागो आमका गोत ना म्हणून. तशीच एक दीस एक ब्राह्मण एम सांगता म्हाका गोतस राया एक जागो खंय म्हणल्यार नीलाचल धामांतू ते पर्वता लगी एक नील माधव म्हण एक देवस तो इतलं सुंदर म्हणल्यार तागेल तोंड पळयल्यार कोणाकय मागीर कसले उडगास येना पुरा दुःख विसरता मागीर कसले नाक्का हे जिवनांत तो मात्र पुरो म्हण दिसता म्हूण सांगता. ते कितली म्हणल्यार ताई भारी चंद देवते फूल घेवन येता ती माळ घेवन येता ती देवते स्वर्गात कोण तांगल वासरी तुकून बैलमेन शरांदप पुरा कोरून ते देवे नेमे दवरता ती म्हणून सांगता. अशी म्हणताना राई आश जाता कोण वता बा ते खंय म्हूण सोदून काडकाना मे म्हूण पळयताना ताकेले एक मंत्री आसा विद्यापती म्हूण तो विद्यापती सांगता हांव वता राया म्हूण सांगून तो भायर सरता. तो भायर सरून ते पुरुषोत्तम क्षेत्र येताना नीलाचल धाम पर्वताला घेताना ते पुरा रन्ना जण शवर जाती म्हणता ती तांकां ते शवर जाती जणाले एक मुख्यस्त तागेल नाम विश्ववसु थंय तो पूज करता ते दावाक म्हूण ताका कळता. ते तांगेले निमगोन पळया म्हणल्यार तांकांय गोत्तस शास्त्रांतू आनी मुखार एक दीस एक राय येवन हे देवा व्हरता म्हणून तांकां गोत्तस ते देखून तांणी दाखयना ती. हे हो कसो करता विद्यापती मंत्री तागेले ಒಟ್ಟು फ्रेंडशिप करून तागेले दुवेक दोस्ती करून तिगेले ಒಟ್ಟು वर्डी करून घेता. तशीची वर्डी केल्या नंतर एक दीस तो बायलेला सांगता तुगेले अन्नाला सांग नाय वत्तू नव्हता पूजेक एक दीस म्हाकाय आपण सांग सांग म्हणताना ती तिगेले अन्नाला सांगता एक पण तुमगेले बामणा वरी म्हणून अन्नाक तशी तो जायत म्हणून सांगून कसं करता म्हणल्यार जाल्यार ताका भय तो ते विद्यापतील दोळो बांधता बांधून ताका आपण व्हरता. मंत्री भारी बुद्ध होतो तो कसं करता चिल्ला तू सासम दवर घेऊन वच्ची वाटेर पुरा घालता मुखार पावस येता ते पुरा झाड जाता फूल जाता कळत ना वाट आणि ते वचून ते दावा पळयता इतली चंद म्हणल्यार देव ताणे हे धूळ पळयनी इतली चंद देव आणि इतले ते वैभव ते पूजो ते सकट पळोवन भारी आनंद पावता. सीधा येवन इंद्रद्युम्न रायाला येवन सुद्दी दिता रया हांव पळयले तुका जाव कजले ते आनंद पावची ते विग्रह हांव पळयले म्हूण सांगता. राया भारी खुश जाता. राय कसं करता ताका आपण घेऊन भायर सरता तेन्ना ते नारद येता नारदा पांय पडून आमकां तू मार्गदर्शन करता म्हूण सांगून इंद्रद्युम्न सांगून ताणी ಒಟ್ಟು भायर सरून वता आनी भायर सरून वता कसं जाता म्हणल्यार थंय नीलाचल धामांत व्हड एक हुवारू बिरुगाळी म्हणटा ती स्टॉर्म ते येवन ಒಟ್ಟೂची हुवार सकट येवन प्रलयश जावन तो नील माधव अप्रत्यक्ष जाता. आनी भायर सरून वताना हे सुद्दी आयकून इंद्रद्युम्न महाराजू बोचुकून पडता. त्या वेळार थंय एक देवस्थान आसा शंकर महादेवा देवस्थान म्हणून सांगेल विश्वरूप प्रभुजीन थंय तो शंकर येवन नारदाक सांगता इतशें जाल्ले म्हणटाना
नारदाला सांगता पळे ब्रह्माले ಒಟ್ಟು आयुष्य 100 वर्ष तंतु सुरवेरचे 50 वर्षाक प्रथम परार्ध म्हणतात ते तंतु शास्त्र कसं सांगला म्हणल्यार सुरवेरचे 50 वर्ष हे देव नीलमाधव असता मग्गीरचे दोन्हीचे परार्धांतू द्वितीय परार्धांतू ते देव अप्रत्यक्ष जावन विंगडक देव येते म्हणून शास्त्रान सांगला ते दुखून तुम्ही काही टेन्शन घेऊ नका ती खंडित तो तुमका पावता म्हणून सांगून ब्रह्मा नारदाला सांगेलस शंकरानं तशीची नारद इंद्रद्युम्न महाराजाक सांत्वन करता काय हुसको करू नको म्हणून तशीची नारद सांगता शंकराला उपदेश प्रकार रया तू 1000 यज्ञ कोरका अश्वमेध यज्ञ कोरका त्यांना तुका ते देव दिसता म्हणून सांगेलस म्हणून त्या प्रकार त्यांनी मुखार वताना प्रभुजीने सुमार कहाणी सांगला कपोतेश्वर महादेव बिलेश्वर महादेव म्हणून सकड सुमार ते सकड सांगल्यार मस्त वेळ जाता ते सकड त्यांनी दर्शन करून घेऊन सुमार शिवालय विस्तरणेक नमस्कार करून त्यांनी पुरुषोत्तम क्षेत्रांतू रिक्तांती ते पाविल कुडले रय्याले दोळपुरा दाव दोळपुरा पटपट जाऊन मारता रय्या कळता कसं की अपशकुन अस म्हणून राय भित्ता त्यांना नारदाला सांगता मग एक रक्षण करी मग ओटूची धैर्य चुकला म्हणताना नारद सांगता पळ्या रया दवाल मार्गा वताल्यांक केदनाही 3 वस्तू उडगासू उत्साह धैर्य आणि निष्ठे हे चुक्कोचे कनज केदना उत्साह बरीत जाऊनस का आणि हे तिन्ही नतील जणांना दवाल मार्गांतू पायदवरूनच देव प्राप्ती करू तितली सुलभ ना स्वल्प कष्ट जाता जलेरी तू धैर्य सोडू का आमच नव्हे म्हणून सांगता तशी त्यांनी मुखार वत असताना कसं जात म्हणल्यार एक ब्रह्मान सांगेल्यावरी एक घोर रान आवतांती रान आवताना थंय तांका ओड नरसिंहाल मूर्ती मेळटा ब्रह्मान सांगेल्या प्रकार ते नरसिंहाल मूर्ती प्रतिष्ठे करूक विश्वकर्माल पुत्ता आपयतांती तशी 4 दिसान ते नरसिंहाल मूर्ती प्रतिष्ठे करतांती प्रतिष्ठे केल्यानंतर इंद्रद्युम्न रायो यज्ञ करता यज्ञ करून 1000 यज्ञ कोरका म्हणला तशी 1000 यज्ञ करून कडेरचे दिसू यज्ञाचे काही ताई म्हणल्यार नारदालोटो इंद्र येता अमरावती तुकोन इतले गम्मत प्रसाद सकड़ा कई ब्राह्मणांक पुरा भांगरा वाटेंतू मागीर क्षत्रिया पुरा रुपये वाटेंतू मागीर काशे वाटेंतू पुरा दीवन भारी गम्मत तशेंचताना त्या रायाक 7 दिसू विष्णू पुरुषोत्तमाले सोपान पडता देव निद्दला क्षीर समुद्रांतू लक्ष्मी तगल पाय चिरडितस चरण सेवे करतस हे नारदाला सांगता रायू नारदाला सांगताना नारद सांगता भारी चांगल राया हे शुभ लक्षण काय हुस्को करू नका खंडित तुक देव पावता जाल्यार हे कोणालागी सांगू नका म्हणता आणि त्या वेळार 1000 यज्ञ कडेरची वेळार सांजी म्हणताना नारद सांगता राजा तू नाव न्यो म्हणता नाव नाही कुठले ते सांजी वेळ सरी एक सुगंध येता भारी चांग सुगंध भारी चांग लक्षण ये देव येतस म्हणता रायाक यो समुद्रा बगला यो म्हण सांग समुद्राला वतांती ते सांजी वेळ सरी काळोख जलरी एक नमुने भारी एक प्रकाशमान जावन ते उज्वाडाक दिसतस समुद्रांतू एक रुक्काचे कुडको होळ नेतस भारी खुश जाता नारद सांगता धैर्य दवरी राया देवायलो म्हणता ते लागलाग येता अपास त्यांनी ताचे भितर रिगून ते रुक्का कुडको धारू ब्रह्मा रुक्का रूपार आशिल्ले ते देव ते भायर काडतांती भायर काडताना भारी सुगंध ते वेळारी आकाशातून पुष्पवृष्टी मागीर वाद्य घोष दुंदुबी पूरा
वागतांती देवते पुरा भारी गडद जाता आणि अशरीरवाणी येता. अशरीरवाणी कसं म्हणलं रे रया तू गेले अरमने बर महावेदी दवरेन तुम्ही महावेदी तू दवरला आरती करताना ते एक मूर्ती केत्वत लेता तागे लगी सांगू नो तुम्ही ये मूर्ती केतवी ती म्हणून ते प्रकार ते वचून आरती पुरा कोर जाताना कसं जात म्हणलं रे एक मंतार मनीस येता तो सांगता हा अंतकुनो दवाल मूर्ती केतवी तर म्हाका गोतस म्हण सांगता वय म्हणता तो एक कंडिशन दवरता 22 दिसू ये मूर्ती केतीता जाल्यार बागेल घालून केतू ते कोणेय म्हाका उपद्रव दिवचे नज आणि हांव केतूची सावंड आयकना तशी कोणेय बायरी तुम्ही भजने ताळ डंगोरा पुरा वचका म्हण सांगता जायत म्हण सांगून तशी करताना 15 दीस जाताना राया एक उसको कसले शब्द आयकना भितर तुकुनो मानताराले रेस्पॉन्स येना एक उद्दा जाय म्हण निमगेलेल ना भूक जतकी म्हण खावचे दिलेल ना बहुशा मोरून गेले की म्हणतार बाहेर भितरीची म्हणून एक डाऊट येता म्हणून इंद्रद्युम्न राय कसं करता गडबड करून ते बागेल काढता त्या म्हणतार बागेल काढून म्हणला बागेल काण पळयता तो ना ते पुरा काम अर्ध जाला 4 रुक्का कुडकेसते कंचे काही दौड़ ना पाय ना हाथ अर्ध बॉट ना कसले ना भारी दुःख जाता राया हे देवा ताण सांगेल असं 22 दिस जात म्हणून मी गेले गडबड की मस्त बेजार करताना नारद असते कसं कोर प्रत्येक कष्ट जाता नाही नारद आल्या निमगोचे इंद्रद्युम्न रय्यान अंतकुनो प्रभुजीन सांगेल्यावर आम्ही एक वस्तू मना करून घेऊ का कसं म्हणलं रे आम्ही दवाले मार्गांतू दवा प्राप्ती करू वतान खंडितय आमका एक गुरु जाव का गुरुला आश्रय नसले मुखार सुचेत साध्य ना थैन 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 ते पदे पदे आमका प्रॉब्लेम येता ताका गुरु सहाय असले मात्र आमका वच्चू साधे मुखारी म्हणून हे आम्ही काढया तुकून मना करून घेऊ का त्यांना नारद सांगता तू कसले हुस्को करू नका या ये मूर्ती अर्ध जालेल नाही हेच दृश्य हा म्हणून सांगून आमका विश्वरूप प्रभुजीना एखादी सांगेल काणी पळय कशी रोहिणी माता 16,108 बायलांक काणी सांगताना सुभद्रेन त्या बगलाला राबून ऐकताना कृष्ण आणि बलराम येऊन ते गोपीसल काणी येऊन हात पुरा भितर वच्ची तांगेला रुका कुडकिशे जावचे ते काणी आम्ही आता उडगास करून घेऊ का ते काणी नारदो इंद्रद्युम्न महाराज सांगता आणि सांगता तू कसले हुस्को करू नका हे नवे नाहीये हे रूप हांव पळयला हांव ते मागून घेतला दवा लागी कसं म्हणलं रे हे रूप घेऊन तू पुरुषोत्तम क्षेत्र येऊ का त्यांना भूंयच जनाक त्यांनी आज आनंद पावन त्यांनी तांगेल जन्म सार्थक करून घेऊ का म्हणून आ वर मागून घेतील प्रकार अशी जल्ला ये म्हणून सांगून सांगताना इंद्रद्युम्न रायाक भारी कुशता त्यांना सरस्वती देवीले अशरीर वाणी येत ते ती सांगता हेची मूर्ती विश्व वसून तो मुख्यस्थन असन शवर जातीचे ताणे पूज केलेलस तागेल प्रीती देव हो ते देखून तुम्ही तक्क विसरू नज तुम्ही तक्क आपण अडियंती आणि हक्का वर्ण बಣ್ಣ घालूक सांगेंती म्हणून सांगता तशीची तक्क आपण हाणो कृष्णाक घनश्याम वर्ण मागिरी बलरामाक पूर्णचंद्राचे वर्ण म्हणजे दवे आणि सुभद्रेक कुंकुम केसर बಣ್ಣ सुदर्शनाक तांबडे आणि दवे अशी ओटू करून बಣ್ಣ सकड घालून भारी गडद आरती पूज पुर जाता आणि कसं जात म्हळ्यार ते एक इंद्रद्युम्न सरोवर म्हणून सृष्टी जाता हंगा महिमेन सांगला कसं म्हळ्यार इंद्रद्युम्न सरोवरांतू कोण नत की आणि कोण ते पिंडोदक काम कोरनो पिंड सोडताके ತಂಗಲ್ पित्रांक ತಂಗೆले 21 पीडी वैर येशील पुरा जण उद्धार जाता त्यांचा संशय ना म्हणून सांगला त्यांना मागिरी आणि दावा प्रतिष्ठे करता महाराज सांगता आम ब्रह्मा वचून आमंत्रण दिवन अप्पू नडता म्हणून सांगताना इंद्रद्युम्न महाराज सांगता आमयव अपचक म्हणताना
नारद सांगता यो तुका येवचे योग्य तस ब्रह्मलोका हांव आपोवन व्हरता म्हण सांगून ताका ब्रह्मलोका आपोवन व्हरता. थंय ब्रह्मलोकांतू त्या टायम झोनाचे डिफरन्स पुरा सांगिल आस प्रभुजी ना तशीची ताजे प्रकार तांणी थंय तोक घेताना सिद्धच्या पुरुषांक पुरा घेवन येवन तोक घेताना हांगा 71 दिव्य चतुर्युग पास जाता ते वेळार हांगा घेताना राजा गाला म्हण एक रायू तो हांगा राजभरण करतस तो लेखता इंद्रद्युम्न महाराजा पळोवन हे कोण बा कोण की एकलो भायरच्यो हंगे कस कसं करतस दवासना लगे म्हण लेखता ना थंय सुमार काणी सांगला प्रभुजी ना तांती एक सांगता वेळ जाल्ले मागीर तांगेल काणी आयकूच आमकां उणी वेळ पडता हांव उलयता राबलेरी कागभूषुंडी म्हणस चिरंजीवी तो सांगता गर्ग समिता प्रकार आशिल्ली काणी तो जे रायाक ते सगळे काणी सांगता इंद्रद्युम्न कोण तो कशी वयर वचून येता अशी जाल्लेले म्हण सांगता ना ताका तागेल चूक मना वता तो रायाल पांयार पडता आनी सांगता भारी चूक जाल्ले म्हाका कोण म्हण कळ न्ही तूं ते देखून हांव आक्रमण करूं आयिल तुका म्हण सांगून तागेले हे करून तांणी प्रतिश्ठा करता ती प्रतिष्ठा केल्या नंतर येदे काळ प्रतिष्ठा करताना भारद्वाज मुनी येता भारद्वाज मुनी ते प्रति अंग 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 आपोण ते देवाक ते हे दिता आव्हान दिता मागीर आव्हान करून देवाक ब्रह्मान ताजे प्राण प्रतिष्ठा करू अस प्राण प्रतिष्ठा केल्या नंतर कसं जाता म्हळ्यार सुरवेरची रथयात्रा जाता ते महावेदी तुकून देव अत्त गई अस थंयता इवरतांती देवाक बलरामाक सुभद्रेक सुदर्शनाक पुरा रथार बेस करून सुरवेरची रथयात्रा जाता आणि त्या देवस्थानांत वतांती मागीर देव प्रत्यक्ष रूपारी इंद्रद्युम्न रायाक मेळ्ळो तांगेल प्रायवेट डिस्कशन जाता ते थंय हांव फुडल्या पण सांगेल काणी इंद्रद्युम्नान आपणे चेरडो नाका चेला चेरडो जाल्यार आसक्ती पुरा तागेल सांगून वर मागून घेता ते प्रकार देव 7 दीस तागेले गरलेगी येवन वृंदावनाचे भाव कोणाल सकडस तांगेल ओटू संपर्क करता मागीर प्रभुजीन आमकां आषाढ अधिक आषाढांतू कशी जगन्नाथ तागेले पर्ण शरीर त्याग करून नमकळेबर म्हणटा तेसू नमकळेबर तो कशी स्वीकार करता म्हळ्यार सांगून दिलेलो आसा भारी चंद एक हिस्ट्री आहे भारी चंद महिम आहे आणि अजी विशेष कसं म्हळ्यार आमकां एक नंगूच्या जानातल विंगड खंय ना हे दवाले जगत सृष्टींतू हे जगतान खंय ना कसं म्हळ्यार एक दवालेंतू भायरी ऐश्वर्य भाव भांगार पुरा घालून रथारी तेना मने प्रसाद 54 बगेचे आयल जणाक पुरा कसले उणीना कितले प्रसाद सकडस त्याला भितर मात्र तो ते माधुर्य भाव दोन भाव ಒಟ್ಟು घेवन तगलते गोपी भाव भितरी गोप्यां गेले उडगास काणू तितले तांगेला हे करता असतो ते तसल नमुने एक देव खंय ना हे पळोवचे आमी खंडिताची आशी करका आशी केल्यार खंडित आमकां देव एक न्ही एक दीस तागेले हांगा जगन्नाथपुरीक पावचेक खंडित आमकां योग दितलो म्हण विश्वास आसा म्हाका हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे